बेटी? के ठा ल्याई, के करेगी? ए, अचार घाल लेंगे। अर बेटी, साग का सारी हाण कोई ना स्वाद नहीं लागता। अरे माँ, ठीक सै, एक आधी बार साग की टाल हो जा, वो जमींदारी में जरूरी थोड़ा रोज साग बनाना। हाँ, ठीक है बेटी, ये जिसी मैं थी, इसी तू आएगी, घर बसावा। न्यू मैं थी, न्यू कहा कर बेटी, लुगाई तो सुई तो ढा दे, अर आदमी पर फाळा तो भी ना ढावे। बोला बीरबानी अर घर की निशानी। अरे माँ, पहले ना धो दे बेटी। एक चप्पू ले रही है तो दूसरा दे रही है, धो के ले आओ। ए, मैं काट लूंगी। तू के बैठी रहे। हाँ, बैठी तू करो। ठाली बैठा कर के। अरे, राम राम बेबे देसी। ए, राम राम बेबे, आ जा। के कमा री सो? ए, के कमा रे सां? या बहू तड़के खेत में गई थी। अर या आम्बी ल्याई, न्यू बोली, काकी राम राम। राम राम जीजी, राम राम। ए, काकी ना लागती। और? तेरी बेबे लागे सै या, हम तो हाण देवाणी सां, आए देसी, आए देसी न्यू कह द्या सां, बेबे लागे सै। आए। न्यू कहूँ सूं, मेरा तो हांसी उतरी जिब काकी कही थी, म्हारा तो घणा छोटा नेक सै। ए, कह लेण दे ना काकी, बूढ़ी। अरे माँ, मन्ने बड्डी है तो सुई है। देसी कवा दी, मैं खाली काकी लागती हो। बेटी, हम तो न्यू हाण देवाणी सां, पर उन नेक में बेबे लागे सै या। ये पानी ले आओ। ए जीजी, बेबे कह लिया कर। पानी के ल्यावे सै? तो ये नेक के ऊपर तो बनता है, याड़े बना है। उम्र देख के तो बोलना चाहिए। अपनी बहू की सारी सिखा के जाएंगी। हाँ बेटी, वा फलाणी न्यू लागे, धकड़ी न्यू लागे। बेबे। हाँ, ए बेबे, मेरी तो गर्मी हो गई। ए बेटी, फिर काट ले, धर दे होती है रसोई। हाँ, आ जा। आड़े बैठ जा, ले, चाह तू बनवाऊंगी। ना, चाह मत बनवावे। बहू तो थारी ठीक सै, देख, ए, काम कम नहीं रह सै। एक महीने पहले इतना ए, हाँ माँ, बोल गेल माँ कह सै, मेरी तो घणी काम है, मेरी तो कति हार तार थी बेबे, भाई है, मैं तो दुखी रही, तना रही, भाईचारा में, पर इब तो मैं कति निहाल होगी। ए बे, मेरी तो ठीक कहानी सै, बात तो करती ना। हाँ। फिर न्यू सै, मैं तो घरां भी करवाऊंगा सै गल्या। कोई ना बैरण, करवा ले, के ज्ञान सै? के काम तो अपना तो देख, साग भी, साग के अचार घालत थी, साग काटो थी। ए, म्हारी के तो गुण पूछ लेगी ना तू। चूल्हा पै कदे रोटी ना पोरी, चूल्हा पै बनावे सै। न्यू कही, माँ, तू एक बार आग सलगा दे, माँ कोई। ए बे, भगवान ने सै। और घणी ना। अरे देख्या जा सै, बालक करण आला रण करवा। ए बेबे, आज भी इनका, काल भी इनका। मन्ने के चाहिए, सही सी मैं बड़ बोलना। मत आगा आगा हांडू सूं, इतने सूती उठे ना, इतना तो मैं झाड़ू काढ़ ल्यूं, गोबर गेर आऊं, बेबे चाह बना के पी ल्यूं। बुहारी देण लाग जाएगी ना उठ के, भाज के बुहारी पकड़ेगी, ए माँ, गलती होगी, मेरी आँख ना उघड़ी। हाँ ये। हाँ। घणी बढ़िया बेबे। पर वा बात सै जीजी, आपा ठीक है तो सब क्यों ठीक सै। या तो सही है बेबे। बेबे। या तो ठीक। अरे माता, आड़े आ गया। मतलब सारे के देखे, तू कितने ना पाई तू? मैं तेरी ताई धोरै आगी। ताई धोरै आगी। चल फिर रोटी खाण आया होगा तू। और रोटी खाण आया हूँ। तो रोटी को चल लग रे। न्यू तो मन्ने भी मेरा खाण हो रहा पर कोन्या बे। अरे यार, न्यू ते मैं मारते नहीं जाना खेत में रोटी पहुंचाई। हैं? अरे मैं भी खेत में तो आया हूँ, दो, ए भाई, दो ट्यूबवेल चल रहे हैं। ना धमकावे। इसने कोई बात ना, ए ही दे दे जाके। ले तू सुन, चल। दे दे। चल। गलती तो सै मेरी। और? तड़के आन के बैठी थी थारे। ए बेबे, काम का टाइम पर तो इतनी आन के खेत में रोटी दिया हूँ मैं। काम का टाइम पर नहीं आया करते, हरड़ हरड़। आ जा। कर ले मत के मारती है, ये देख। रे, गाल में ना सुनावे। चल, खोल ले ताला। ठीक है, मैं खोल रहा हूँ। या आई मैं। आइए, मैं तो बर्दाश्त हुई ए नहीं कती। ये सासू बहू किसी अक्का करके बोल बतावे थी, कितन कितना श्राप तो मैं कर करूंगी। यो क्या के मन स्वभाव है? देख रोटी, और वो तो चला जाएगा खेत में, और मैं तो दोबारा सुत जाया करे, खेत में जागी, कदे सत्संग में जागी, देख लूंगी ना पाई ना, हाँ, तो आज काम कर जाई मत है। तो इसे खुट्टे ठोक कै आऊंगी। अब धंधा तो मैं करूँ सूं, अपनी बहुआं कै आगै आगै नाचूं सूं, पर तो न्यू कहूंगी, तेरी सासू तो बहुत भुंडी है। अरे, कदे आड़े पा जा। आए नीता। नीता रे। ए हाँ। हाँ। के कर रही सै? आए कुछ ना कर रही। कर लिया काम? कर लिया। इकला कित गई? अड़ै है, सोवै है। आई, तू क्यूं पहली पहली हांड्या करै धंधे में? मैं तो अपणी बहुआं नै एक काम कै भी हाथ ना लाण दूं, अर तू तो नई नई सै। नई नई छुआई छुआई रहा करे। बहू तो काम करण की होया करै। ए पागल। तू क्या कहना चाहो है? तू अपनी बात बता दे पहले। ए बेहूदी, मैं तेरे फायदे की कहूँ सूं, नई नई छुआई छुआई रहा करै। अरे तू सबके आगै हाथ घालती हांडेगी, उनका के बनेगा? देख, तेरी तो देही पर खून नहीं। आए और बड़ी लुगाई नै काम क्यों करता हूँ मैं? आई, तू बिठावै भी नहीं मन्नै। मैं तो लाडां की मारी आ गई, तेरी मारी। आई, बैठ जा दो घड़ी। ये ले, कुर्सी दूंगी, बैठ जा। बैठ जा। बताऊं, थारे घर के अंदर संस्कार बढ़िया दे रखे सैं, पर या बढ़िया तो कोन्या। सेवा पाणी कराण की ना सै, दिना सर है ना। तेरा सुसरा तो था सादा भोला, या न्यू डंकणी के ढाळ हांड्या करती। ले जी सारा कुणबा एक ओड़ नै, या एक ओड़ नै, काबू कोन्या आई तेरे सुसरे नै, गर्दन भी ना करती। आई, मैं तो देसी ना लागती बे मेरी सासू। तन्नै कित लागेगी, तन्नै के बेरा? अरे बेहूदी, भैंस राखण की भी जरूरत कोन्या, थारै तो निरा धन होवै है, अर न्यारे ढोले घेर ले, सब क्यांए तेरी मुट्ठी में हो जाएगा, छोरा तेरी मानै है। ठीक है, अरे पाधरी हो जाएगी या, देख तो गादड़ सी पड़ी है, अर तेरी पहलाणी सका राखी सै, न्यारी होकै फुल्का खाइए। अर जीजी तेरी मर्जी। ए, ठीक सै, जा सै तो इब। बेबे, क्यां नै न्यू कब आई थी? ना, कोई ना कहूँ मैं तो। मैं तो वहाँ डरती डरती सी आ गई थी। मन्नै देख लिया तेरा ढंग, तू तो काम पीना लाग रही है, आप फिर भी छुआई छुआई रहवै है। मेरे तै बर्दाश्त ना हुई। हूँ तेरी मर्जी बे, मैं घणी कहती भी कोना, अक न्यारी हो जाए, फलाण कर दिए, तेरी मर्जी सै। ठीक सै। क्यां नै कहवै आई थी। अरे, कहवै तो ठीक सै या। न्यारी हो जाएंगी, किलो दूध में बाज जाएगी, और सतरी ढाळ खा पी लेंगे। अरे या इसके मैं रह खाते या न्यू रखेगी मन्नै भी। अर बेबे देखिए, माड़ी तो हो रही सूं। खाली रहूंगी, अच्छा खाएंगी, फिर अपना घर जाएंगी। मेरे के जमा लाग रही सारे घर का धंधा करण की। अपना करेंगे बड़न बड़ी करे। न्यारी तो हो रहूंगी। आए नीता, के कर रही है? ए माँ, कुछ ना कर रही। अबे, चुप, आ गया। बेरा ना कुंडी कित सै? अबे, कुंडी कित सै? ए, वा रही, ले आवेगी ठा कै। हाय, गोली ये कोई ना। मैं ले आऊँ सूं ठा कै। मैं टिकनी पीटूंगी। ए बेबी, बेरा ना तो के अफारा सा है, बैठी है, बैठी करता मुंह सूखे जा सै। अर बोली नी, कुंडी भी नी ल्याई ठा कै। अर मैं तो क्यां की कमी भी ना छोड़ती, अपने सोचा क्यां की कमी है, छोड़ूं सूं। सब के आगै आगै, आगै आगै देऊं सूं। बेरा ना असल में तो दिमाग का इसा सै, बावली सै, ज्ञान कोन्या, बालक सै, आ जाएगा बेबी ज्ञान। ले बेबी, एक रोटी खा लूं। रोटी है ना, खाली भुइयां बैठा दे। ए बेबे। ए म्हारी। बहुत मुंदरनी है आज तो, नीता मेरे कत्ती यार। ये कुंडी नै उड़ै भी धर सकै थी जित्तै ठाई है या। अर धोई ना गई या, तेरे तै न्यू की न्यू गेर दी या। आए, तू न्यू क्यूकर बोलै है? मैं तो मुंह सूख गया बैठी बैठी करते। आए, धरी जाएगी ना धरी जाएगी, आड़ै पड़ी रहेगी बेटी। इतना क्यां तै खार खा रही है तू मेरे तै? इसा क्या कर दिया मन्नै? चाले करगी बेबे। न्यू की न्यू, धोई नहीं गई या पटंगी का। अरे, बेरा ना के हो गया बे, बहू कै तो, ना तो इतनी प्यार तै रहा करती। म्हारै तो कोई आंती भी कोनी, न्यू सोचूं कोई आवै, कोई सिखावै है। अर फोन बिना मन्नै तो कड़ै बर कान कै लाई दिखती है, एक कड़ै फूक भावेंगे। छोरां नै बताऊंगी करके। न्यू क्यूकर बोली या। अरे बेटा। हाँ। एक बात कहूँ? हाँ। आज है ना, कती है ना, रोटी भी नहीं खाई बेटा, वो चटनी करके धरी थी, एक टूक खा था। कती न्यू आण कै छाती पे चढ़गी, न्यू बोली, या कुंडी जित्तै ठाई थी उड़ै क्यों ना धरी, धो के क्यों ना धरी? अरे, घर मेरा, बनाया मन्नै, रसोई मेरी, कुंडी मेरी, या के दहेज में ल्याई थी भाई? इसी छाती पे चढ़गी। मैं के बताऊं? अरे और कौन बता, ब्याह तो तेरा राखी बेटा, मेरे ब्याह राखी है, तू ए बतावैगा बेटा, तू पूछिए घरां आके। तेरे उसके बीच में मैं ना बड़ता, वा जाणै तू जाणै, मन्नै ना बेरा। अरे मैं फिर कित जाऊं रे, मैं कित जाऊं बुड्ढा बारा में रे। मन्नै ना बेरा कित जावै। अरे चाले पाण दिए भाई तम तो। एक सलाह भाई थारी। किल्ले धरवा देगी वा, वा जेळ में करवा देगी। अरे फिर न्यू धोखा कद ताईं रहेंगे? धरवाण आली तो धरवावेगी। हौसला कर ले बेटा तू। म्हारी कदे तू तू मैं मैं नहीं होई थी माँ बेटा की। बस लेण दे तू, बस लेण दे ना। चोखा भाई, चली जाएंगी कितै, लिकड़ जाएंगी। हाँ, ये देख, कती ठाडा भर दिया बहू नै। न्यू नी बेरा के के लाई है, अर बीच में न्यू कह ली, बेटा रे, मेरे पै पूछ्या कर, कुछ रोला हो जाता, या झूठी कान भरै है तेरे, मेरी सच्ची भी झूठी, अर इसकी झूठी भी सच्ची। ए बेटे, कट जाएंगी कितै। आए, कित जाऊं लिकड़ के? कितै भी राह कोन्या लिकड़न का, जाण का। ले नहा लूं बेबे, एक बार तो। ये जल गया है। दो डब्बे बतेरे, ताता बड़ा है। आए, क्या बात बेटी? तू अपणा घर का चाल पड़ी तो और पाणी निकाल सकै थी, और के माणस कोन्या नहाण आले? अरे, आग आगे सरका सकै थी। आ, इब तो पहले के मैं नहा ली, माड़ी शांति करी होती, न्यू देख ली होती, या करेगी के, और भी घाल देती, आग भी बालूं, अरे बता ताता बड़ा है यू, के करेगी इतना ताता पाणी का बेटी तू? के काम को जाता ते पाणी का? आए, तू किसनै भर दी? मैं किसे नै ना भरी। आए, तू तो इतनी बढ़िया बोल्या करदी, और के आग लाग गई तेरा दिमाग पे? मत ना मारै बेटी मन्नै तू कती। तू पाणी नै उल्टा घाल दे। आगे चले के ले चल। ना बात। बोलो ये। वा लुगाई सही कहवै थी, इसकी काटू तो गिराण दे। ये भी बड़े लहू पी रही है मेरे। हाय। ए हाँ, आजा। सासू आड़े सै के? ये आड़े है, पड़ी है अपने कमरे में। वो कमरे में पड़ी है? हाँ। न्यू क्यूकर पड़ी है? वा तो घणी आगा आगा नाच्या करे। टांग रखी है तमने। काट्या कलेश। हाँ। बात सुन ले बेबे, नीता। कती आधी रात ने कहेगी ना, आधी रात ने खड़ी पाऊंगी। तू माड़ा फोन कर दिए, क्या एक चीज की कमी नहीं छोड़ूंगी। और देखिए, मोटी भी हो जाएगी तू। सच्ची? तन्नै बेरा लाग गया ना इब की कमियां का? ए, मन्नै बेरा तो सारा सै। फेर मन्नै सोचूं थी, मका कोई बात ना पड़ी रहेगी। आई मेरे बेबे, मेरे तो घी सा गल गया। कसम, इसा ही होता है। ए, जी, पर तू मोड़ेगी ना। घी सा तो तेरा फेर घालूंगी, सांझ नै न्यारे डोकरे धरूंगी। अच्छा है। हाँ। बहुत बढ़िया है। पर भैंस मत राखिए, कदे खोल्यां में दुखी होवे। ना, ये के जरूरी सै? हाँ। क्यों रखूंगी भैंस? छुआई छुआई रहिए, घी चाहिए उतना बता दिए, और दूध मैं दूंगी। तीन तीन, दो चार चार भैंस राखूं मैं। ठीक सै, जब मन्नै के जरूरत सै लेण की। हाँ, क्या दुखी होवे? आप आने जागी वाडे में मारती, राखेगी तो राख लेगी बडंगड़ी। तन्नै कदे करया है, तू तो पढ़ी पढ़ी है। और वो तो सारी उम्र गई उनके तक गोबर में। और के? और वो काबू में सै मेरी मैं। बावली बूझ सै निरा। निरा, मन्नै भी दिखा वो तो, बिना बताए भी दिखा, जिंगा मोड़ेगी उंगा न मोड़ लेगा। हाँ, बड़ा गाजू कर कहूंगी, अर न्यूए म्हारा बूढ़ा बोल भी था। ए चालू, कदे अलग कर आवे। ये ठीक सै। ये फेर आइए रे, न्यारी हो लूं, जब आइए मेरे धोरे बैठण। तू फोन पे बात करे जाए करिए ना, घणी मेरे बस की बात ना है, चक्कर काटणी। ये ठीक सै, देख लूंगी। हाँ। आए, कती मरगी, इसी सोच होगी। आए, दस्त लाग गया, कती मरगी। आए, ए बेबे, अर चाणचक एक कदम फैल गई या बहू। मन्नै तो कहणा ना, सुणना ना, इनको शकांता इसनै, इनको आंता। बेरा ना बेबे, के भीतर में भरया इस बहू के। ए बे, मेरे तो कती सोच सोच में ना, कती दुबूगी मैं तो। आए, क्या है कनी हाथ लाती रे। ए बेबे, मन्नै तो शर्म आवे है। के बताऊं लुगाइयां नै, मैं तो न्यू भी ना बताऊं, न्यारी बहू हूँ। ए बे, पट्टे बिना के बेरा रह्या करे, कितना ही दाबा कर ल्यो। सीता है। बेबे, सीता। हदे, मन्नै तो बोली भी कोन्या, सीधी है गई। ए बेबे, जाण दे, खामखा ही घूम डाला मारा चिट्टा। आए। बेबे, मन्नै तो डर लागै सै। मंडरी है। ए हाँ, आ गई तू। ए, मैं न्यून जा रही थी। न्यून जा रही थी? हाँ। मैं की दाढ़ी मंडरी है। ना, न्यून, न्यून लाई थी, बड़ा बड़ी सी करी को। आई। न्यू पूछूं? हाँ। होगी न्यारी? ये तेरे कहूँ फिर मैं तो सांझे धर दूंगी न्यारे। ए। मैं तो काट दी रांद उसकी आज। सही होगा। निरी दुखी थी तू, अर मन्नै भी निरे दुख काटे सैं। मेरी दुरानी, मेरी सासू मेरे न्यू हाथ लाई राख्या करती, अर जीजी मैं तो न्यारी होकर न्याल होगी थी, अर देखिए तू भी न्याल होगी। ए, जी सा नहीं आ गया कदे? जी सा आ गया, अरे, और बताई दे कि हम क्या की जरूरत होता है। ये ठीक सै, मन्नै तो बताओ, पहले सौ दिन आती उसके बाप्या में आई रही, यार, मत आमता हो जाना, न्यारी तो घणी सी ठीक रह जा। घणी ठीक रहो है। हाँ। चलो, न्यू कहा कर, जब दिमाग में आ जाए, जब बढ़िया, हाँ, क्या की जरूरत हो तो बता दिए। ठीक सै, बेबे, बता दूंगी। आए, दूध बांध ले तू मेरा। बांध लूंगी। हाँ। और तू दे जाया कर, ये माना हूँ। बावली सै तू, सौ बतलावेंगे उड़ै। अरे तो तेरे आदमी आगे के मैं बतलाए भी ना जा, कहीं भी ना जावे। चल ठीक सै, तो मैं आ जाया करूंगी। और ठीक सै। तू क्या किताब मानना है? ना, ये क्या किताब मानू हूँ मैं? सही सै। नहीं मानती तो। तेरी दुखी रह ली, तो खुल कर रही है। ना, ठीक सै, कतई। बैठ जा, दो घड़ी चाय पीवांगे दोनों जणी। ए, फेर पी लूंगी। ये तो मन्नै बड़ी वार हो सै। काम पड़ा था, मैं तो जी उठ गया था। बैठ जाई। तू तो जावेगी तो। हाँ, फेर पी लूंगी। के ज्ञान है? चाय तो कई बार पी जा सै। चोखा हो, न्यून का रह रहा थोड़ा काम सा हो, संगवा हो। संगवा ले। तू जा तो ना बैठ दी तबे भी। ठीक सै? वार हो सै, मड़ी सी बैठ जाती। ठीक सै, जब मैं आ जाऊंगी, मैं पी आऊंगी, के बात है? और ए, ये तो एक शौक हो गया ही ना। कितना पे उठ और कितना पे। मेरे भी गुस्सा कर गया, करवा दिए ना तीन देर। आए, देख के चाले, ढूंढ मेरा, बहू बेटे मेरे, अर देख किसी राम रमी ना और ना, सीधी बढ़कर सीधी लिकड़ जा सै। ओहो, आवेगा कदे भगवान इसका भी टेम देगा। आज या के तारा पछीनी होई सै, मालिक एक दिन टेम आवेगा अर मैं तन्नै कुमरी आँख्यां का आवे। अर जब बेरा पटा, अपनी छाती पै हाथ धर के देखै या, अगर मेरे बहू बेटा तै कोई उसक्यां तै को बोलूंगी ना, अक जब उन्हें न्यू बेरा लागेगा, हाँ, न्यू होया करे। पर मैं तो बेबे कर रही हूँ बर्दाश्त, मैं तो मालिक पर भरोसा कर रही हूँ। ए बेबे, जी सा आ गया कति। एक बार पोछा मार के अर सारा दिन कति आरामदार हो सूं, कोई भुंडा होंदा ना, अर बटंगड़ी कने पड़ी सै मछली। अर के जाणो बटंगड़ी ना, अर और जलेगी, अर और ठाडू ठाडू बोलूंगी रे, अर जलत्या ने दूनी जलाओगी कति। एक फैशन में रहन सीखूंगी कति। ना, वो लुगाई ठीक कह गई थी। अरे, किसका आ गया ये? हेलो। भाई, मेरी माँ का फोन। माँ, तू न्यू क्यूं कर रहा है? ए बेटी, तेरी भाभी ने मारे, मन्ने नींद गेर दी, अर के तेरा भाई चिमट गया। हाय, मेरी भाभी ने मारे तेरा है। ए बेटी, लीली करके गेर राखी तू करती। बता, बता, मेरी भाभी ने बिचाले पाड़ दिए। आए, मेरी माँ का क्यूकर मारे, क्यों मारे माँ? ए बेटी, मैं पड़ोसियां का नंबर ले रही हूँ, मैं काटूं, बेरा पट गया तो मन्ने कभी मार कर ये माफी दे देंगे मन्ने। हाय, मेरी माँ तो रोवे है, बता। हाय, मेरी माँ ने तो फोन भी काट दिया। हाय, एक बहू बेटा उसके बता, और उनने पीट दिए। आज की गेल्या तो बहुत बुड्ढी करी। ये और बड़ी लुगाई गेल्या न्यू क्यूकर करी है उनने। हाय, मेरी या करणी या गा रही है उसके भी बेचारी के। जिसी माँ कर रही है अपनी सासू गेल्या, उसी उन्ने कर दी। अर भगवान भी तो देखा है, एक डगा का चाला, राम भी कौन सा बंदा के कर रहा है। आए, मन्ने गलत नहीं करी अपनी सासू गेल्या। ए बेबे, कोई बात ना, गलती कर दी मन्ने तो, पर बे मैं माफी मांग लूँ अपनी सासू पे। अर बे वो लुगाई के बहकावा में आ गई थी। अर इब ना मानूं उस लुगाई की, जै वा लुगाई इब दूसरा आएगी ना, तो एक एक लट्टू चक्का हाथ में दे दूंगी। अर अपनी सासू धोरै जा सूं बे, ये बेचारी खाट में पड़ी सै। अर ल्या, कोई बात ना, कह दी सुन ली, मैं भी उसने माफी मांग लूंगी, बे छाती के ला जाऊं अपनी सासू। माँ। ए, के बात सै? ए माँ, उठ ले। एक बात के है, बात बता बेबे, मेरा मासिक कोन्या लड़न की बहू। ए माँ। अपनी पो का खा रही सूं, बेटी मन्ने जी लेण दे। मैं लड़न ना आई माँ, माँ मैं तेरे पर माफी मांगण आई। ए बेटी, मैं तेरे पर मांगू, मेरी भतेरी बेइज्जती कर दी, बकस दे बेटी मन्ने। माँ, मैं उस लुगाई के बहकावा में आ गई थी, अर माँ इब इसी गलती कदे नहीं करूंगी, माँ मन्ने माफ कर। आए, भीड़ पड़ेगी ना, अपने काम आवेंगे, बाहर के कोन्या आवे, बाहर के तो बलती में दूनी बालेंगे। उस दिन कित जा रहा था तेरा दिमाग है? माँ, मेरा दिमाग घुमा दिया था वो लुगाई ने। मन्ने के कमी कर दी थी तेरा? मैं आगा आगा सूट तेरे ल्यांती, मैं दो दिन तेरा पीहर भी ना छोड़ती। अर तेरा बाप तो न्यू कह दी थी, जड़े रुपया लागे ना तो मन्ने ला दिए, मन्ने अठन्नी की भी नहीं कही बेटी। ए माँ, बड़े बालकां ते गलती होया करे, माँ मन्ने माफ कर दिए, ये गलती आगे नहीं होगी। ए ठीक सै तो बेटी, माँ बाप तो ना माफी देण के हो सै। अर बेटी माफी दे दी, अर बेटी मेरा बुढ़ापा सुथरी तरियां कट जाएगा, ठीक सै। दो टूक चाहिए है मन्ने, वा दे दे, तेरी इज्जत बनी रहेगी। काल नै मैं मरूंगी ना, पल्लड़ पे कोन्या बैठण दे, लुगाई चूंड लेंगी। ए माँ, मन्ने न्यू बेरा है, ज्ञान है, इतने बावले ना। माँ, होगी मेरे पे गलती। अर इब वो आएगी ना, मैं तो गोड्डे तले देंगे कति दोनों जने उसने। ठीक सै बेटी, उठ ले, तन्ने सोधी आगी ना। तो बेटी, बहुत बढ़िया काम है, अपना न्यू है, सासू बहू रल मिल के करांगे, जिसा मरत होगा, खूब काम करूंगी बेटी, ठीक सै। आ लेण दे उसने। ठीक सै माँ। इतना बड़ा बड़ा हो रहा सही हो। रायता बनवाऊंगा आज। के करे है? पतवा तोड़ूं सूं, तन्ने तो तोड़ना नहीं कदे। हैं? रायता बना दूंगी, जब तोड़ ले तो सही करया तन्ने। न्यू कहूं सूं। हाँ। वा तेरी ताई सै ना, घणी चिढ़ रही सै। चल सुना के आवांगे उसने। लुगाइयां का कुछ कुछ कहती हांडै सै। अरे, मैं तो उस बहू ने कुछ से कहती भी कोन्या। अर वो बहू ने मेरा तो रूंग रूंग कांपे है, घर कुण बेबे ना बैठण उठण देती। अच्छा। हैं? अरे, खम खत्म मंदलाओ है मेरा। चल, दोनों चलांगे। चल सुना आवांगे जी बे। ले, ये बंद। आने का तोड़ांगे बथुआ। ठीक है। इब जाएंगी दोनों का, अच्छे सुना के आवांगे। न्यू के मैं ढोसूं उसते। ढोसूं, जा गया होता है। अच्छी सुना दी तेरी ताई ने। अच्छी सुनाऊंगा। बेमतलब में मेरे सर हो से बात उनकी वो बुलावा है, और तो मैं जाऊं ना तो मेरा सर फिरे है। चला ताई, ये देखो। चल, दोनों मैं सुनी हांडूं हूँ। बस ठीक है तो। आए? हाँ। आए? मैं तेरी शक्ल देख कर राजी नहीं, हाँ। तेरी देख के कौन राजी सै? ना, मैं तो लखाण के राजी कर तेरे घर कड़ा। तू इसने सुन्नी बांध रहा है? सुन्नी है या, जब तो मर्द माणस जियो हूँ मैं इसका। फिर भी मैं तो काबू में राख है, काबू में राख। काबू में सूं, थारे तरिया मैं ना मारती, ठीक सै। तू है मारा, मैं थारा नहीं जानती, मैं थारा पर थारी बहू फोन करे सै, ए, तू फोन करे सै, जब मैं आऊं सूं। थारी बहू बुलाओगी और ते आवेगी। मेरी बात सुने। तू बुलाओ है। नहीं माँ, ये सिखाना आई थी, ये हमारे घर के भेड़ भरवाना आई थी तेरे मेरे। सुन ले, सुन ले। तेरी सासू नू, तेरी सासू नू, हमारे घर का नाश करवाना आई थी। पकड़ ले इसका क्या? हाँ। तू क्या लाई थी? देखे, बलन छोड़ दे। तू प्रकरण ला। हाँ। बलन छोड़ दे। तूने सोचा है, अब या बहू ना बोला तो बताओ कोने, बोल के नहीं बताओगी ना तो लड़ती हाण बताओगी, मन्ने बेरा जरूर पट्टेगा बातां का। वो नहीं बताओ तो लड़ती हाण कहेगी। अरे तो इससे पानी मरा। ये तो कैसे देख ले भाई। और सुन ले, इसा काम कर ले, एक दूसरा दुख में खड़ा हो गया, और ना तो देख ले, मैं बर्दाश्त नहीं करूंगी, म्हारी तो चोखा ईब सुधर गई ना, इतने खप्पर भरवाए, इतने भरवाए हैं, तने म्हारा ढूंढ में। ए, ले जाए। तू तो असली हकती। असली क्यों ना सो? तेरी माँ का सासू को आ गया, तने बेरा कितने रोड़े होए हमारे। चल घालो, अपना नंबर देख के ना, आप बुलावे और मेरे सर पर चढ़ गई, ये तो याद रहता है। चली जा। मैं सास के बताऊंगा तने, चाल बैठ घर। आ ले जा अपने संभाल लिया रात चित्रिया। म्हारी तो नंबर दे दिया, तन्ने क्यों ना डिलीट मारे, ना क्यों ना कही तने? अगर मेरे से बात ना करे तो तेरे सासू ससुरे नहीं होते। चल बेटी, चोखा से दिया जी बेटी तने। चल। मेरी माँ ने के बेरा था, या न्यू कर बनवा देगी। बेटी, आजकल किसे का जमाना नहीं रह रहा, कोई मुंह पर कुछ सै, पाछे कुछ सै। बेटी, तू अपना संभाल कर रहिए, ठीक सै? माँ तो संभाल गई, अंदर काम काम बोलती थी, मैं इसकी भकाई माँ की। हम काई माई तू? बेटी रे, सासू है ना, कदे बेटा बेटी का बुरा नहीं तकेगी। ना यार, तमाशा है, हाँ। सासू को बुढ़ी हो, सासू। बालक बुद्धि थी, तू मान गई। और चोखा बेटी भी अक्ल आ गई अभी। आज भी तेरा, कल भी तेरा। मन्ने के छाती धर के ले जाना बेटी। ए माँ, ठीक सै, चल दीवा कटी उसकी राह दे। चल बेटी, बागा ना बढ़ेगी म्हारे। आगे बढ़ गई तो वाह बादशाह का, के तैयार का फिर माए। राम राम बेबे, हाथ जोड़ के सारे भाण भाइयां ने। हमने नाटक न्यू काढ़या है। बेबे, बराणी किसे ने नहीं माननी चाहिए, अपने बड्डा की सेवा करनी चाहिए, अपने बड्डा की माननी चाहिए। बराणी सीकर मंगवा दे भीख, बेबे, वो काम हो गया है। बेबे, किसे का हंसता खेलता घर है, किसे ने अजड़वाना नहीं चाहिए। और जब उसका आग लागे, अजड़वा भी दे, बेबे, उसकी नरक में जगह पावेगी। अरे बेबे, सिखाण आले का तो वो काम हो जा है भाई, अपना रूप तो अपने बल पड़ेगा। दुनियादारी कहती आई, दो दिन सीख मांगा, तीसरे दिन तै अपने घर का लखा होगा, पड़ोसी तै बेहूदे होकर पड़ जाएंगे, जो कर्म अपनी जात पिटवा के बैठ गए ठिकाने। म्हारा नाटक पसंद आवे, लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम। ए जी सारे सै, एक बार पोचा बुहारी करूँ हूँ, और शांत ही कती नू साफ रहो सै। और पड़ी रहे बटंगड़ी वे उसमें, कमरे में। माची माची हांडूंगी तो मैं आगे के काढ़ी। घर में कोई के खाओ। वो तो कह ली थी।